This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब झन ला। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज रायपुर शहर म प्रदेश भर के बेरोजगार अउ प्रतियोगी परीक्षा के तैयारी करने वाला युवा मन से संवाद कार्यक्रम करिन। दीनदयाल ऑडिटोरियम म होए ए कार्यक्रम म आईएएस परीक्षा में चुने गए युवा मन ला भी बुलाए गे रहिस हे, जेमन अपन सफलता के राज अउ तरीका ला बताइन। युवा मन सवाल करिन कि छत्तीसगढ़ के लइका मन जोन पढ़इया लिखइया हवंय, ओमन ला राष्ट्रीय स्तर के प्रतियोगी परीक्षा में कइसे सफलता मिल सकत हे, एखर बर कोन किसम के तैयारी करना चाही। ए सवाल के जवाब म सफल विद्यार्थी मन किहिन कि आईएएस या कोनो भी राष्ट्रीय परीक्षा में सफल होए बर सामान्य ज्ञान के संगे संग अंग्रेजी, हिंदी भाषा के जानकारी होना भी जरूरी हे। कतको घांव छत्तीसगढ़ के लड़का मन एमा आत्मविश्वास की कमी के सेती पाछू रहि जाथें। एखरे सेती ओमन ला भाषा के संगे संग छत्तीसगढ़ के अउ देश भर के सामान्य ज्ञान के बारे में विशेष तैयारी करना चाही। ए बेरा म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि छत्तीसगढ़ में युवा मन ला अब रोजगार बर बने असन अवसर मिलत हे। संगे संग राष्ट्रीय परीक्षा में तैयारी करे बर घलो राज्य सरकार ह किसम किसम के मदद पहुंचावत हे। उनखर कहना रिहिस हे कि अवइया साल म घलो बेरोजगार युवा मन ला राष्ट्रीय प्रतियोगी परीक्षा में तैयारी करे बर हर किसम के मदद दे जाही। रायपुर संभाग के युवा साथियों से जो कॉलेज में हैं, उनसे उनके विचार भी हम लोग सुने, सवाल भी लिया गया, उसका जवाब भी दिया गया, कुछ मांगें थी, उसकी घोषणा भी की गई और बहुत अच्छा अनुभव रहा युवा लोगों के साथ भेंट मुलाकात कार्यक्रम। तो सपने हैं और उम्मीदें हैं, उसको लेके हमारे नौजवान, ये हमारे नौजवान हैं, वो हमारे छत्तीसगढ़ के भविष्य हैं और इनके सपनों को हम लोगों को वो वातावरण हम लोग दें ताकि बच्चे आगे बढ़ सकें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश कांग्रेस कमेटी के विस्तारित कार्यकारिणी के बैठक आज रायपुर म होइस। एमा प्रदेश कांग्रेस प्रभारी कुमारी सैलजा, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज, सह प्रभारी सप्तगिरी शंकर उल्का, मंत्री मोहन मरकाम, कवासी लखमा, प्रभारी सचिव डॉक्टर चंदन यादव अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल घलो मौजूद रहिन। ए बैठक म अवइया विधानसभा चुनाव बर राज्य सरकार के कामकाज ल कइसे जनता तक पहुंचाए जाए, एखर रणनीति पर विचार करे गिस। कार्यकर्ता मन ल संबोधित करत कुमारी सैलजा ह किहिन कि 5 साल के कार्यकाल में राज्य सरकार ह गरीब, आदिवासी, किसान, महिला, युवा सबो के कल्याण बर कोई न कोई योजना जरूर चलाए हे। यहाँ पर हमारी सरकार बनने के बाद हमारा बेहतरीन कार्य हुआ है, वो इनके गले नहीं उतर रही है। एक के बाद एक हर स्टेट में ये खोते जा रहे हैं। तो अब ये तरह तरह की आकर यहाँ भ्रांतियाँ फैलाएंगे, तो इन बातों के बारे में हमारे कुछ ब्लॉक अध्यक्ष भी बोले, डिस्ट्रिक्ट के अध्यक्ष भी बोले। अइसने मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि राज्य सरकार ह हमेशा गरीब, आदिवासी, किसान अउ मजदूर अउ बेरोजगार युवक मन के हित ल देख के अपन योजना चलावत हे। संगे संग राजीव गांधी, महात्मा गांधी अउ कांग्रेस के बड़े पूर्वज नेता के विचार ल घलो ध्यान में रखे गे हे। इही पाय के कांग्रेस के 4.5 साल के कामकाज म कोई भी जनता इहां ले अभी तक नाराज नहीं होए हे। उनकर कहना रिहिस हे कि अवइया विधानसभा चुनाव में कांग्रेस ल एक घांव फेर बड़े सीट के सफलता मिलही अउ कांग्रेस के सरकार दोबारा बनही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सरगुजा जिला के बतौली म भाजपा के आज एक दिवसीय धरना प्रदर्शन होइस। सीतापुर विधानसभा क्षेत्र के बतौली म भाजपा कार्यकर्ता मन के धरना में कांग्रेस के ऊपर भ्रष्टाचार के आरोप लगाए गिस। प्रदर्शन के नेतृत्व करत भाजपा के सरगुजा जिला प्रभारी ज्योतिनंद दुबे अउ जिला इकाई के अध्यक्ष ललन प्रताप सिंह ह किहिन कि कांग्रेस सरकार के राज में लगातार भ्रष्टाचार होवत हे। ललन प्रताप सिंह ह किहिन कि भारतीय खाद्य निगम के जउन गोदाम इहां बनाए गे हे, ओखर कीमत 10 करोड़ रुपया बताए जात हे, लेकिन जउन सीमेंट अउ रेती के इस्तेमाल एमा करे गे हे, वो अतका खराब स्तर के रिहिस हे कि पहिली बरसात में ही गोदाम में रखे धान ह भीग गे हे। इस प्रदेश में जब से कांग्रेस की सरकार आई है 18 से, निश्चित रूप से ये सरकार सिर्फ घोटालों की सरकार है। चाहे जमीन का घोटाला हो, चाहे दारू का घोटाला हो, चाहे कोयले का घोटाला हो, चाहे रेत का घोटाला हो, यहाँ भी जमीन का घोटाला हुआ है। वेयर हाउस, जो अभी माननीय जिलाध्यक्ष जी बता रहे थे कि यहाँ का वेयर हाउस, शर्म आना चाहिए इस प्रदेश के मंत्री को, खाद्य मंत्री जी को, कि उनके ही क्षेत्र में जो वेयर हाउस का निर्माण हुआ है 10 करोड़ रुपए का, और आज वो वेयर हाउस धराशायी होने की स्थिति में है। उहें, ज्योतिनंद दुबे ह किहिन कि कांग्रेस के कार्यकाल में केवल धान के या गोदाम के घोटाला नहीं होए हे, बल्कि शराब और खनिज जैसन कतकोन दूसर घोटाला घलो होए हे। जो 10 करोड़ रुपए का वेयर हाउस का गोडाउन बना है, वो भ्रष्टाचार की भेंट चढ़ गया, जिसमें उन्होंने अपना जन्मदिन मनाया था हमारे खाद्य मंत्री जी ने। वो पूरा का पूरा, उसमें चावल की जो भी सामग्री रखी हुई है, सब की सब पहली बरसात में ही भींग गए और जगह जगह उसमें गड्ढे हो गए, उसका रिपेयरिंग कर रहे हैं। ये शर्म की बात है, जिसका अपना खुद का विधानसभा क्षेत्र हो और वो स्वयं इस सरकार में मंत्री हो, जिन्हें हम खाद्य मंत्री का दर्जा देते हैं, और उनका विभाग भी हो, और यदि ऐसी घटना घटती है तो ये उनके लिए भी शर्म की बात है। पूर्व में यहाँ पर जमीन घोटाले की 46 एकड़ की बात आई थी, जिसके लिए हम लोगों ने 4 मई को भी यहाँ पर धरना प्रदर्शन किया था। और कहीं ना कहीं ये बात आ रही है कि जब से कांग्रेस की सरकार आई है, इसके आने के बाद ये अफरा तफरी, भ्रष्टाचार का, लूट खसोट का, कि बस लूट लो, इसके बाद मौका मिलेगा कि नहीं मिलेगा। तो जिनको जनहित में, जनता के हित के लिए चुना गया था, वो लूट खसोट और भ्रष्टाचार में लिप्त है। ये शर्म की बात है। ये प्रदर्शन के बाद भाजपा कार्यकर्ता मन डहार ले प्रशासन ला ज्ञापन दे गिस और जौन भी गड़बड़ी बतौनी क्षेत्र म होए हे, ओमे दोषी मन के खिलाफ कठोर कार्रवाई करे के मांग करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कांकेर जिला के कोयलीबेड़ा ब्लॉक के अंतर्गत इरपनार गांव में आज बाढ़ के स्थिति के कारण अनेक परिवार ह पानी म फंस गे रहिन। एमन के परेशानी ला देखत इहां के पूर्व विधायक मंतूराम पवार ह खुदे अपन खर्चा, अपन साधन से लोगन मन के मदद करे बर गांव में पहुंचिन और आधा कमर तक पानी में डूब के लोगन मन ला व्यवस्था करे बर सहयोग करिन। गांव वाला मन के कहना हे कि बाढ़ के सूचना प्रशासन ला घलो दे गे रहिस हे, फेर न तो कोनो पटवारी, न एसडीएम और न ही कोनो पंचायत के अधिकारी अब तक के गांव में आए हे। अब गांव वाला मन के सामने रहे के संगे संग खाए पिए के घलो समस्या हो गे हे। फेर पूर्व विधायक मंतूराम पवार ह अपन साधन से जतका ग्रामीण मन के मदद कर सकत हे, वो ह करत हे। एकर से ग्रामीण मन में काफी संतोष देखे जात हे। हमारे गांव में मंतू भैया आया, ये इसको बहुत परेशानी है, डूब गया था पूरा घर, और इसके लिए फिर भी सहायता राशि देके गया। ये इससे चावल रोटी खरीद के खाएंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बीजापुर जिले के भैरमगढ़ थाना क्षेत्र के केशामुंडी के जंगल म काली पुलिस और नक्सली मन के मुठभेड़ म तीन से चार नक्सली मन के मारे के दावा करे गे हे। ये मामला में बीजापुर के अतिरिक्त पुलिस अधीक्षक चंद्रकांत ह बतइन कि काली मुखबिर के सूचना के आधार पर केशामुंडी के जंगल म 13 से 14 माओवादी मन के मौजूद होए के जानकारी मिले रहिस हे। ये जानकारी के आधार म डीआरजी, बस्तर फाइटर और सीआरपीएफ के जवान मन ला संयुक्त गश्ती दल बना के भेजे गिस। उहां पहिली ले मौजूद नक्सली मन सुरक्षा बल के जवान ऊपर गोली चला दिन। पुलिस और सुरक्षा बल के जवान मन जवाबी फायरिंग करिन, जेखर बाद नक्सली मन जंगल के फायदा उठा के भाग खड़े होइन। पुलिस ह सर्चिंग के दौरान घटना स्थल ले बारूद, विस्फोटक, जिलेटिन, फ्यूज वायर, पिट्ठू और माओवादी मन के वर्दी समेत दूसरा सामान ल बरामद करे हे। इहां एक माओवादी के शव घलो बरामद करे गे हे, जबकि बाकी इलाका में खून के धब्बा से ऐसे समझे जा सकत हे कि उहां दू से तीन नक्सली मन अउ मारे गे होही। पुलिस के कहना हे कि अभी पूरा इलाका में तलाशी अभियान ला अउ तेज कर दे गे हे। ग्राम केसामुंडी एवं पोटेनार के जंगल पहाड़ में भैरमगढ़ एरिया कमेटी के 10 से 15 सशस्त्र माओवादियों की उपस्थिति की सूचना पर डीआरजी, बस्तर फाइटर एवं सीआरपीएफ 222 वाहिनी की संयुक्त बल को एंटी नक्सल ऑपरेशन पर रवाना किया गया था, जो आज दिनांक 22/7/2023 के प्रातः 7 से 7:30 बजे के मध्य माओवादी एवं पुलिस के मध्य मुठभेड़ हुई। मुठभेड़ करीबन आधे घंटे तक चली। मुठभेड़ रुकने के बाद जब घटनास्थल की सर्चिंग की गई, तो घटनास्थल से एक पुरुष माओवादी का शव, साथ ही उसके पास से एक पिस्टल, मैगजीन, साथ ही दो राउंड बरामद हुए। घटनास्थल की सर्चिंग के दौरान पास ही जो माओवादी डेरा था, वहाँ से cordex wire, gelatin stick, fuse wire, माओवादी वर्दियाँ, पिट्ठू, नक्सल साहित्य एवं अन्य दैनिक उपयोग की सामग्रियाँ भी बरामद हुई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्ग के मोहन नगर थाना क्षेत्र में स्थित बॉम्बे आवास म पाछू कुछ दिन ले लगातार आपराधिक गतिविधि के जानकारी मिलत रहिस हे। मुखबिर मन के सूचना ल ध्यान में रखत एसपी शलभ कुमार सिन्हा ह आज बिहनिया 4 बजे वहां छापामार कार्रवाई करे बर किहिन। एमा 250 जवान और 17 टीआई के साथ 300 अधिकारी मन के टीम ह आज बिहनिया 4 बजे पूरा कॉलोनी ला घेर के संदिग्ध मन के धरपकड़ करिस हे। ए कार्रवाई में 12 झन मन ला हिरासत में ले गिस हे, जेमे आठ झन शातिर चोर बताए जात हे। एमा पुराना मामला के एक फरार आरोपी घलो शामिल हे। पुलिस के कहना हे कि 12 आरोपी मन ले पूछताछ करे के दौरान पुराना चोरी के कतकोन मामला उजागर होए के भी संभावना हे। एमन के कब्जा ले चोरी करे गे दोपहिया गाड़ी घलो बरामद करे गे हे। ए दौरान बॉम्बे आवास में रहने वाला लोगन मन से घलो पूछताछ करे गिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सरगुजा जिला के सीतापुर थाना क्षेत्र में बालमपुर के रस्ता म एक अज्ञात वाहन के टक्कर म दू मोटरसाइकिल सवार युवक मन के मौत हो गिस। एमा एक युवक के मौत घटनास्थल म ही होइस हे, जबकि दूसर युवक इलाज के दौरान अस्पताल म दम तोड़ दिस। पुलिस डहार ले जानकारी दे गे हे कि कोरकोटपारा निवासी उदय दास और ओखर भतीजा विशाल दास ह मोटरसाइकिल ले बालमपुर गे रिहिन, तभे राष्ट्रीय राजमार्ग म एक अज्ञात वाहन उनला जोरदार टक्कर मार दिस। ए टक्कर म विशाल दास के मौका में ही मौत हो गे, जबकि ओखर भतीजा उदय दास के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र सीतापुर में मौत होइस, जहां ओला इलाज बर भर्ती कराए गे रिहिस हे। ये दोनों शव के पोस्टमार्टम के तैयारी करे जात हे। सीतापुर थाना प्रभारी अश्विनी सिंह ह बताइन कि जउन अज्ञात वाहन के टक्कर ले दोनों युवक के मौत होए हे, सीसीटीवी कैमरा फुटेज के जरिए वो अज्ञात वाहन के नंबर और ड्राइवर के जानकारी इकट्ठा करे जात हे। रात्रि में सूचना मिला था, बालमपुर चौक में एक एक्सीडेंट हुआ था और मोटरसाइकिल सवार दोनों घायल वहीं पड़े हुए थे, जिनको 108 से हॉस्पिटल भिजवाया गया और एक अज्ञात वाहन के द्वारा इनको ठोकर मारी गई थी। उस अज्ञात वाहन की पता तलाश की जा रही है। उदय दास और विशाल दास हैं, दोनों तेलीधार के रहने वाले हैं और ये लगभग रात के 8:30-9 बजे की घटना है। अभी लोगों से पूछताछ की जा रही है और सीसीटीवी जो रास्ते में है, उनको देखा जा रहा है। ये घटना के बाद से आसपास के इलाका में यातायात विभाग द्वारा सुरक्षा बढ़ा दी गई है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। महासमुंद जिला के पिथौरा नगर पंचायत क्षेत्र में दुकानदार मन जोन अपन दुकान की सीमा से आगे निर्माण कर चुके हैं या होर्डिंग लगा चुके हैं, ओला कलेक्टर ह हटाए के निर्देश दे हे। आज ये बैठक म नगर पंचायत के सभी अधिकारी के संगे संग व्यापारी मन और ट्रैफिक पुलिस विभाग के अधिकारी मन घलो शामिल होइन। ये जम्मो अधिकारी और व्यापारी मन एक संग होके निर्णय लीन कि पिथौरा सड़क के यातायात सुधारे बर सड़क के चौड़ीकरण करना जरूरी हे। एखर सेती दोनों डहार के व्यापारी मन जोन अपन दुकान के जगह ला आगे बढ़ाए हैं, ओला वापस निर्माण कार्य तोड़ के सड़क ला चौड़ा करे में मदद करे जाए। कलेक्टर के आदेश के बाद व्यापारी मन सहमत होइन और आजे ले अपन दुकान के सामने के पाटा या होर्डिंग ला तोड़े के काम शुरू कर दे हैं। ए काम में नगर निगम के कर्मचारी मन घलो व्यापारी मन के सहयोग करत हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जगदलपुर म काली आसना स्थित बादल अकादमी म बस्तर के लोक पर्व अमुस तिहार के आयोजन के मौका म विभिन्न प्रतियोगिता के आयोजन करे गिस। ए मौका म बस्तर संभाग के आयुक्त श्याम धावड़े, कलेक्टर विजय दयाराम, जिला पंचायत के सीईओ प्रकाश सर्वे, अपर कलेक्टर हरेश मंडावी समेत जनप्रतिनिधि मन घलो शामिल होइन। ए मौका म कृषि यंत्र औजार के पारंपरिक ढंग से पूजा करे गिस, संगे संग ऐतिहासिक बस्तर दशहरा पर्व के प्रतीकात्मक रथ के अनावरण घलो करे गिस। ए मौका म युवा मन बर गेड़ी दौड़, हंडी दौड़, नारियल फेंक, निबंध प्रतियोगिता और चित्रकला प्रतियोगिता के आयोजन करे गिस। एमा युवा मन के उत्साह बढ़ाए बर अधिकारी और जनप्रतिनिधि मन घलो कबड्डी म शामिल होइन। आखिरी में लामकेर के गेड़ी नर्तक दल ह मनोहारी गेड़ी नृत्य प्रस्तुत करके लोगन मन के खूब मनोरंजन करिस। उहें, कार्यक्रम के अंत में गेड़ी दौड़, हंडी दौड़, निबंध और चित्रकला प्रतियोगिता के विजेता मन ला पुरस्कार घलो प्रदान करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रिहिस हमर प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.